अगर आप भी चाहते हैं TRS फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आपके पास पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। बोला बोला छठी मैया की आज हाली गिरे बाबा आज पटना के घर, हाली गिरे बाबा आज पटना के घर। रोवत हरी नन्हका ओठवा सुख के भइल बाटा, हाली गिरे बाबा आज पटना के घाट, हाली गिरे बाबा मोतिहारी के घर, मोतिहारी के घर। आज रिकॉर्डिंग स्टूडियो मंगलारी बाजार। भइल बभोर देखी बोले ले कोयलिया, घाट सभे आई गइल गाँव घर टोलिया, घर के बाबा। हाँ भइल बभोर देखी बोले ले कोयलिया, घाट सभे आई गइल गाँव घर टोलिया। पहिला यह रग काल दियाइल, दूसरा रग, पहिला यह रग काल दियाइल, दूसरा रग आज। हाली गिरे बाबा आज आजा के घर, हाली गिरे बाबा आज बेतिया के घर, आज के घर। लालू खेसरिया दर्शन देखाई बाबा चीर के बदरिया, चीर के बदरिया हो खरा बाबले के सुपली। लालू खेसरिया दर्शन देखाई बाबा चीर के बदरिया। रंजन भोला प्रदीप कहे आई हमरो घर, रंजन भोला प्रदीप कहे आई हमरो घाट। हाली गिरे बाबा आज दे मुन्ना के घर, हाली गिरे बाबा आज पटना के घर। Recording by Dev Recording Studio.